शनिशयस्चराय नमः। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसंभूतं तं नमामि शनैश्चरम्। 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 नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् ॐ शनिशयस्चराय नमः। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसंभूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसंभूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसंभूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसंभूतं
तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजनछायामार्तण्डसंवृतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसंवृतं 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 ॐ शनैश्चराय नमः नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसंवृतं तं नमामि शनैश्चरम् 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 नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसंवृतं तं नमामि शनैश्चरम्
नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजनछायामार्तण्डसंयुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसंयुतं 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 ॐ शनैश्चराय नमः नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसंयुतं तं नमामि शनैश्चरम् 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 नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं
यमराजन छायामार्तण्डसंयुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन छायामार्तण्डसंयुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन छायामार्तण्डसंयुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन छायामार्तण्डसंयुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन छायामार्तण्ड ॐ शनैश्चराय नमः नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन छायामार्तण्डसंयुतं तं नमामि शनैश्चरम् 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 नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन छायामार्तण्ड ॐ
शैलश्चराय नमः। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। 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 नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भुतं ॐ शैलश्चराय नमः। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भुतं
तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजनछायामार्तण्डसंयुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसंयुतं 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 ॐ शनैश्चराय नमः नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसंयुतं तं नमामि शनैश्चरम् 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 नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसंयुतं तं नमामि शनैश्चरम्
नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसंयुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसंयुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसंयुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसंयुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसंयुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसंयुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसंयुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसंयुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसंयुतं ॐ शनैश्चराय नमः नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसंयुतं तं नमामि शनैश्चरम् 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 नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसंयुतं तं नमामि